आज हम आपको प्रभु श्री हनुमान जी महाराज का एक ऐसा शक्तिशाली मंत्र सुनाने वाले हैं जिसे सुनते ही आपके दुश्मन का दिमाग घूम जाएगा क्योंकि आज हम आपको शक्तिशाली मंत्र का उच्चारण पाठ करने जा रहे हैं इसके प्रभाव से कोई भी पापी दुष्ट शत्रु आपका बाल भी माका नहीं कर पाएगा आपके शत्रुओं के दिमाग में आपसे दोस्ती करने की वाली बात घूमने लगेगी भक्तों मान्यता है कि प्रभु हनुमान जी महाराज के इन मंत्रों का जाप या उच्चारण पाठ का जो भी वक्त सच्चे मन से 21 बार या 108 बार दिन में नित्य भी श्रवण कर लेते हैं तो उनके ऊपर प्रभु श्री हनुमान जी महाराज की असीम कृपा बरसती है शत्रु मुक्ति के साथ साथ सुख शांति धन समृद्धि सफलता प्रगति संतान प्रमोशन नौकरी विवाह और प्रेम सभी के लिए इन मंत्रों का जाप उच्चारण लाभकारी साबित होता है भक्तों अगर आप अपने जीवन में शत्रुओं से मुक्त रहना चाहते हैं तो और सभी सुखों को प्राप्त करना चाहते हैं तो भगवान हनुमान जी महाराज का यह मंत्र 108 बार अवश्य सुनिएगा ओम नमो भगवते पंचवदनाय दक्षिण मुखे कराल वदनाय नरसिंहाय सकल शत्रु संहारनाय स्वाहा पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसन्हारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ओ, भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखी करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करलवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ओ, भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखी करलवदनाय नरसिंहाय सकलशत्रुसन्हारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सन्हारणाय स्वाहा पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नरसिंहाय सकलशत्रु सनहारनाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसंहारणाय स्वाहा ॐ नमो भगवते पञ्चवदनाय दक्षिणमुखे करालवदनाय नारसिंहाय सकलशत्रुसनहाननाय स्वाहा